मैं बहुत जरूरी काम कर रहा था दरबार में बैठ के। मंत्री ने बताया कि रानी की तबीयत खराब है। इस अंधेरे महल में इस कोह भवन में आने की क्या जरूरत थी? माइक ले बेटा। इतनी तो कदे भी ना रोई तू। के आई करे है? मम्मी। ए मेरे राम, मम्मी। रानी, के दिक्कत है बता? के दिक्कत? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। आहाहाहा। रानी, तेरे कपड़े अस्त व्यस्त, तेरे बाल इसे और जणू कोई डाकण चुड़ैल हो तू। हाँ। इतनी सुथरी होया करती, के हो गया? के हो गया? हाँ। अरे नू पूछ, के नहीं हो गया, नहीं हो गया। मेरी न्यूणा दे। ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? हो तेरा पूरण से बदमाश, हो तेरा पूरण से बदमाश। हो तेरा पूरण से बदमाश, यो मने सतावे से। हो न्यूणा दे, रो रो रुदन मचावे से। न्यूणा दे, रो रो रुदन मचावे से। तेरा पूरण से बदमाश, पूरण से बदमाश। तेरा पूरण से बदमाश, यो मने सतावे से। हो न्यूणा दे, रो रो रुदन मचावे से। न्यूणा दे, रो रो रुदन मचावे से। अरे पूर्णमल, अरे पूर्णमल। पिताजी। अरे आ। हाजिर हो। के बदमाशी कर दी? के बदमाशी कर दी? मन्ने तू दर्शन करने के लिए भेजा था। के? और तेरी मौसी न्यू के तू कोई बदमाशी कर गया? मैं? हाँ। मैं कोई बदमाशी नहीं कर गया पिताजी, मैं तो महल में आशीर्वाद लेण गया था। बेरो ना के देणा चाहूँ थी, मैं तो हो, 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 आ, आ, आ। के, के? ओहो, खाज, खाज हो रही है पिताजी इसके। ये खाज नहीं, तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ करी है। नहीं, ये बच्चा ऐसा नहीं है। ये बच्चा है महाराज। मेरा पूरणमल तो गंगा जल। हाँ? पूरणमल तो गंगा जल। पूरणमल है गंगा जल, ना इसमें गाद कती है। रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। यो तो 12 साल रहा भोरे में, 12 साल रहा भोरे में। पूरण पूत जती है। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति से? ओए, साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति से? गई बिगड़ मती, क्यों राह में कांटे बोवे से? बिगड़ मती, क्यों राह में कांटे बोवे से? तेरा पूरण से बदमाश, पूरण से बदमाश, तेरा पूरण से बदमाश, यो मने सतावे से। हो, न्यूणा दे, रो रो रुदन मचावे क्या सच में पूरणमल ने कोई बदतमीजी करी है? अच्छा? हाँ। तन्ने मतलब मेरी बात पे यकीन नहीं? नहीं, तेरी बात पे पूरा यकीन है। नहीं, तन्ने यकीन नहीं है ना? यकीन है। नहीं, तुझे यकीन नहीं मेरी बात पे। अच्छा, नहीं है। नहीं है तो आज मैं मरूंगी। हट जाओ। आज इसी गांव में मरूंगी, इसी गांव में। और मेरी गैल ये बुड्ढा मरेगा आज। चले, चल खड़ा हो। अरे बुड्ढा की तो देख लूंगा, एक काज का प्रोग्राम कर दूंगा इसका, तेरा के करूंगा। तू रहण दे, तू मत मरे। ना, आज मेरा फैसला कर, फैसला। या चुन्नी ठा ले। मन्ने इंसाफ चाहिए, इंसाफ। नहीं, फैसला तो तब करूं जब तेरी बात में दम हो। दम है। साबित कर मेरे छोरे ने गलत करे है। बता कैसे साबित करूं? तन्ने जख्म दिखाऊं अपने? नहीं, जख्म तो वैसे भी लग सकता है। तू गिर जा, तू भाज भाज के मरण न जाए, किते लाग जा खूंटी खाटी। अच्छा। हाँ। तो कैसे दिखाऊं तन्ने? कोई सबूत बता। सबूत? हाँ। उस टाइम मेरी गैल मेरी बांदी थी, उससे पूछिए। बुला बांदी ने। आइए बांदी, बताइए, इस पूरणमल ने मेरे साथ में क्या क्या किया? सच बोलिए बांदी। सच बोलिए बांदी। देख लिए, तेरी रानी का सवाल है। हाँ। सिखावे के है? अरे मैं कुछ नहीं सिखा रही, उसे माइक दे रही हूँ, माइक ले, तू बोल। बताइए, आपने क्या देखा? महाराज, मैंने देखा कि पूरणमल जोर के बोल। मैंने देखा कि पूरणमल महारानी के साथ और जोर के बोल। कर रहा था। अरे पाड़ेगा तू गला इसका महाराज। बोल। क्या कर रहा था? छेड़छाड़। छेड़छाड़। सुना महाराज, सुना, यकीन हो गया? पिताजी, नहीं, गलत बात। भगवान की कसम खा, तू सच्ची है। खा जा, खा जा, खा जा। आ जाने दो, हजम हो जाएगी। क्या नाम है? हजम हो जाएगी। अरे मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, पूत कहूँ के जार तने। तेरे माता ते बढ़ के मौसी का करा घणा सत्कार मने। माता से पहले मौसी का करा घणा सत्कार मने। हाय बन के पति सती की गेल्या, बन के पति सती की गेल्या, करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तू गलत कर्म करे रे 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 रे, तू गलत कर्म के नए नए रस्ते टोवे से, गलत कर्म के नए नए रस्ते टोवे से। तेरी रानी बोले झूठ, वा रानी बोले झूठ। तेरी रानी बोले झूठ, वा तने भळोवे से। हो, क्यों रो रो रुदन मचावे से महारानी, क्यों रो रो रुदन मचावे से। हमारे बीच में माननीय विधायक जी की धर्मपत्नी पहुंची, ताली बजा के आप उनका स्वागत कर दें। वो हमारे बीच में समय निकाल के बाबा भोमिया का आशीर्वाद लेने, आप सभी का आशीर्वाद लेने पहुंची है। एक कली बची, उसके बाद उनका सम्मान करवाएंगे। प्रेमी सज्जनों, राजा सलेबान ने पूर्णमल को सजाए मौत का हुक्म दिया, लेकिन किसी भी जल्लाद में इतनी हिम्मत नहीं हुई कि राजा के इकलौते लड़के की तरफ चल के उसको पकड़ के ले जा सके। राजा सलेबान ने भरे दरबार के बीच पूर्णमल को बिठा लिया, तलवार निकाली और अपनी तलवार से अपने लड़के की गर्दन काटने लगा, तो रूपे शाह दीवान मंत्री ने आके तलवार को पकड़ लिया। क्या कहता है रूपे शाह दीवान और क्या कहता है राजा, आइए। राजा की तलवार पकड़ने के जुर्म में रूपे रूपेश शाह दीवान पर 3 लाख रुपए का जुर्माना किया जाता है। हे महाराज, बस केवल 3 लाख रुपए? हाँ। महाराज, आपको शायद इस सच्चाई का नहीं पता। आपकी रानी जो भी कुछ बोल रही है, वो केवल झूठ के अलावा कुछ नहीं बोल रही महाराज। और 3 लाख रुपए की आप बात करते हैं, अरे 3 लाख के बदले में, 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पानी अलग छाण के सही फैसला कर दूंगा। महाराज, वह पूरण सच्चा है, वो तो बच्चा है, उसका क्या खोट होगा? मंत्री, तेरे को पता नहीं तू किससे बात कर रहा है। पता है मुझे, मैं अपने 3 लाख का जुर्माना और तेरी आजीवन जेल, और जो तू मेरे सामने मुंह ने पढ़ा रहा है ना, हाँ। मैं तेरी सारी संपत्ति भी जब्त कराता हूँ। कोई बात नहीं महाराज। एक रास्ता है बचने का। क्या? रूपेशाह तलवार उठा, रूपेशाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मुझ पे एतबार लिए। हे रे निर्दोषी से लाल तेरा, तू कर मुझ पे एतबार लिए। दादा नंदलाल कहे तू मेरा नौकर, मेरी आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण से पहले इस रूपेशाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण से पहले रूपेशाह ने मार लिए। अमित चौधरी, हे रे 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 रे, अमित चौधरी कविता में मोती से पोवे है। अमित चौधरी कविता में मोती पोवे है। हे बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। हो महारानी रो रो रुदन मचावे से। महारानी रो रो रुदन मचावे से।